सेवालाल बापूर जयंती निमित्त आपण वडचुना नगर निवासी माई हरिभक्त परायण हमारो आपणे वस्तीरे माई आए हुए है। अमरगडेर मठाधिपती ज्ञानेश्वर माऊली बापू, आपण सेर मातोश्री लक्ष्मीबाई पवार और साथोसाथ आपण सेर परिचित हमारो जाधव सर, आता अखिल भारतीय हमारो सेवा बुजुर्ग हमारो हरिभक्त परायण तुकाराम जी महाराज और साथोसाथ हमारो ज्ञानेश्वर माऊली और साथोसाथ हमार अरुण महाराज, आतेर हमारो पाझरेर दत्ता भिया, खिल्लारीर हमारो सेम अनुभवी बापूर सेवार माई रहे हमारो विठ्ठल महाराज, अजी अजी मगदे महाराज छ, फक्त कई बाजू बेटे छ, से हमार वडचुना नगर निवासी माई सारी हमारो मोटो भिया मुरली भिया, से कार्यान से आत पेंडोलेर माई जे हाजर छ आणि खरोखर हमारो आतेरो सरपंच सुरेश भैया, सेवालाल बापूर जयंती आपण 10-15 वर्षेर वर आपणेन मालम छ सेवालाल बापूर जयंती कररे छ जको। व्यक्ती कोनी कती मालम नर, पण फर्स्टेर माई वडचुनार माई हमेन मालम छ, बाकी आतेती सुरुवात होई छ। आप देखरे छा, हम बापू ठेठ वडनेरेती आया छा, हम कन्नड तालुका माईती। जत देखो त डीजे काई, काई, काई वाजरे छ, कत काई छ, मेळ छे छा। तो करती है धरती माँ फरियाद कई हजारों साल, करती है धरती माँ फरियाद कई हजारों साल, जब पैदा होता है इसी धरती पे एक वसंत लाल, एक सेवालाल, एक ईश्वर लाल। लाल म्हणजे एक पृथ्वीरो मोल, बंजारा समाजेर माई जन्मेन आयो। करंतानी आपणेन थाळी, नंगारा, भजन, पूजन, साधू संतेर संगत, एकमेकेम बेसेरो, उठेरो, हाई आपणेन कळो। नी तो आंगेर काळेर माई बंजारो का रहिना रान में, खाना पीना पान में, आवस पुनव कान में, असो हमारो समाज र। थोड़सेक वेळा बोलालो छु, कारण हमार से महाराज लोक बोलेर रेगे छ। सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, संत शिवचरण महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, सब संतन की। भाया तारो आशीर्वाद, भाया तारो आशीर्वाद, जे करिया तारी याद, जे करिया तारी याद, वो छ आबादी आबाद। बापू तारो आशीर्वाद, भाया तारो आशीर्वाद, भाया तारो आशीर्वाद। जे करिया तारी याद, जे करिया तारी याद, वो छ आबादी आबाद। ए बापू तारो आशीर्वाद। ए जोरो तो परत विश्वास, ए जेरो तो परत विश्वास, वोरो काम कर देती पास। ए जेरो बापू पछ विश्वास, वोरो काम कर देती पास। ए वोरे सारू गाऊ तारो नाम, प्रभु वोरे सारू भजू तारो नाम। भाया तारो आशीर्वाद, ए भाया तारो आशीर्वाद। ए जे करिया तारी याद, जे करिया तारी याद, वो छ आबादी आबाद। ए बापू तारो आशीर्वाद। हो, हो, भाया तारो आशीर्वाद। जे करिये तारी याद, वो छ आबादी आबाद। प्रभु तारो आशीर्वाद। गोरमाटी बंजारा समाजेन सेवालाल बापू, वसंतराव नाईक साहेब, ईश्वरसिंह बापू, ये संत लोकुरो आपणे पर उपकार छ। काय सांगावे संताचे उपकार, मज निरंतर जागविती, वो संतेरो उपकार छ। कारण हमारो आज बंजारा समाज लालबाल छ, आबादी आबाद छ। कारण बापुरो लगाव जो भोग, कट जाय रोग। भायारो लगाव जो भोग, कट जाय रोग रे। बापुरो लगाव जो भोग, कट जाय रोग। भायारो लगाव जो भोग, कट 84 भोगनो भाग कत जाय हो। वा रे मेरे भाई वा। नित नेम छ नाम मुखेम, वरो संसार सदा सुखेम, नितो 84 भोगनो भाग कट जाय रोग। साधु संत के बाबो की खरोखर हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धन संपदा। संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी। अरे असो दान साधु संत मांगलिदे, कारण आपण आज टेंडे हेट बेटेचा, भजन करेचा, पूजन करेचा, कत आपण भजन कळो, कारण ताणी बापुरो लगाव रे भोग। अरे काका। ए काळे हाडिया मारा पे हाक। जन्म मरणेरो फेरा चुक। अरे वा भाई। ए दत्ता केरो अब तरी धाग कत जाय। ए काळे हाडिया माराचे हाक। जन्म मरणेरो फेरा चुक। दत्ता केरो अब तरी जाग कत जाय रो। हा, यारो रे यारो। काळ हाडियाप मारोच हाक। आपणो महाराष्ट्रेर माई ठीक छ, पण आंध्र प्रदेशेर माई, तेलंगाणार माई जको साळ लगावच महाराज, साळ लगावच आणि साळ लगायर बादेर माई जको पेट पाणी सेनच हरवारोच महाराज। तो उंदर काई कर मेले, साळ जना पागी, साळ जना लागी जना जको उंदर काई कर, वो तुरुंबी वरप वरपन वरप वरपन ताणी हनु हेट खड्डार, वो खड्डार माई लेजा लेजान भरू कर। भा कहा की आपण आब कोनी, आंग कामी आय। आंग कामी आय विठ्ठल भिया। हा। हा। अरे पण एक कवी ओन देखलेन को, हा। अरे उंदर खोदरो चावळेरे वास, हा, हा। उंदर खोदरो चावळेरे वास, हा। पण उच बोका मस मस हासरो छ। वा, वा। वेळ छ, हा। सेपर छ कल काळे हाडियाप मारोच हाक। हा। जन्म मरणेरो फेरा चुक। वा, वा। दत्ता केरो आब तरी जाग, हा। कट जाय रोग। हा। बापुरो लगाव जो भोग, कट जाय रोग। खरोखर, हे बापुरो भोग आज हमार वडचुना नगर निवासीर माई, हा। हम देखाचा, आंध्रार माई येते हम काल 5 दन गे, हा। तेलंगाणा मरा। हा। बोलो अतरा मोठो पाम्पलेट हमारो सुरेश भाया, वा। सरपंच, उ देऊ करच। हा। एवढी रे कुणसी कार्य असे हुशेती करच। अरे घर तो सेनच हरारो भडा। हा। पेट सेनच हरारोच। हा। पण सत्संगेर माई, हा। हमार वडचुनारो खरोखर एक नंबर हमेन तो वाटच। वा। कारण मळी जिंदगी सदर जाओ, नाम लेतो लेतो मर जाओ रे। मळी जिंदगी सदर जाओ। मळी जिंदगी सदर जाओ। ए हरी नाम लेतो तर जाणो। ई पांडुरंगेरो छ केरो। ई नाम लीधी चर जाओ। हरी नाम लेतो। हरी जिंदगी सदर जाओ। हमेन हमार कनेती प्रेम द्यालो हमारो वडचुनारो आपणो प्रेमी असो सुरेश भैया सरपंच साहब एनूर सामोती हमार झिलकरी जोडीन 51 रुपयार देणगी छ। धन्यवाद। ईश्वर सिंह बापूजी आशीर्वाद, सेवा भायारो आशीर्वाद। मळी जिंदगी सदर जाणो, नाम लेते लेते मर जाणो। हरिपाठेर माई छ, हरी बोला खाता, हरी बोला पिता, हरी बोला कानता, हरी बोला भानता। जना मनेन लागिये, जना भगवानेर जेर नाम भजिया, हाऊ आपणेन कामी पड्याळो छ ज्ञानू महाराज। हा, आज आपण टेंडे हेट बेटेचा, भजन सांभळो, मत सांभळो, कळो, मत कळो, भजन खुंद खांदन परई का चल जायनी। पण आपण जे आता बेटे रेचा, ये मंडपेर माई, हाऊ जको भगवानेर यादीर माई नोंद वच। बापूरी एवढी जाग के मेलेच, सोएगा सो खोएगा, अन जागेगा सो पाएगा। पाएगा। काने पर भगवानेरो नाम आरो छ, कारण ताणी मळी जिंदगी सदर जाणू, नाम लेते लेते मर जाणू। मर जाणू। हा, कारण ए नामदेव। पाणी बदले जारो। पांडुरंग नाक्यारो चखारो। ई मारो छारे तो ना केरो। मारी जिंदगी सदरा जारो। ए कुणसो योगी दिनो तो रावारा। कुण नाम पाडो ज्ञानेश्वर। निर्जीव भीतेन चलाओ। मारी जिंदगी सदरा जाओ। ज्ञानेश्वरी माई माऊली केमेलेच, रेडा मुखी वेद बोलविला, गर्व दुजांचा हरविला, शांती रूप प्रगटला ज्ञानोबा माझा। अरे हालिया सुद्धा वेद बोलो, पण भगवानेर कृपा हुई जना बोलो। हा, संतेर कृपा हुई जना वेद बोलो महाराज। आपण वरई पररा, जर ईश्वरसिंह बापू आपणेर माई न जाव, न आवतो। हा, आपण हालियाच काई। आंगेर बुडे डोकरी डोकरा भजन बोल मेलेच, के मेलेच, की भा, हालिया भर पखालेती पाणी, हालिया भर पखालेती पाणी, लान परारो बामण वाणी, हालिया डबरारो धणी रे सेवा भाया। वसोज र हमारो, खरो करेरो अन खोटो खायरो, हाई हमारो र। परंतु ईश्वरसिंह बापूजी समाजेर मानतानी वर उपकार छ। हा। कुणसो योगी दिनो तो रामारा। कुण नाम काढो ज्ञानेश्वर। निर्जीव भीतेन चलाओ। मारी जिंदगी सदरा जाओ। ए संत तुकोबा छरा चोखोबा। शेवटेरो अवतार निरोबा। दत्ता केरो आता कोणी जाओ। मारी जिंदगी सदरा जाओ। आतरा बोलतो ह्यो, मन थोरसेक बोलेर अवकाश दिने संयोजकेर आभारी मानतानी म मार थोरसेक दी शब्देन आतज रजा लूचू। जय सेवालाल, जय ईश्वरसिंह बापू, जय वसंतरावजी नायक।